स्वच्छता म छत्तीसगढ़ बनिस नंबर 1। प्रदेश के 61 निकाय मन ल मिलिस स्वच्छता पुरस्कार, राष्ट्रपति के हाथों करे गइस सम्मानित। कृषि कानून वापस ले जाए के प्रधानमंत्री के घोषणा के बाद घलो खत्म होत नइ दिखत हे किसान आंदोलन। किसान संसद म ए कानून ल खत्म करे जाए के प्रक्रिया के पूरा होए के करत हे इंतजार। 26 नवंबर के रायपुर म ट्रैक्टर रैली के हे तैयारी। एसटी एससी छात्र मन छात्रावास के समस्या ल लेके मंत्री प्रेम साय सिंह टेकाम के बंगला के करिन घेराव। हॉस्टल म रहे बर 25 बछर के उम्र बंधन हटाए के संग 50 प्रतिशत बंदिश हटाए के करत हे मांग। भिलाई हथखोज के कांग्रेस पार्षद सूरज बंछोर के हत्यारा के चलिस पता। उहें के ही रहइया युवक अपन साथी मन संग मिल के पुराना मारपीट के रंजिश ल लेके करे रहिस हत्या। पुलिस करिस दू आरोपी ल गिरफ्तार, मुख्य आरोपी के खोज हे जारी। राजधानी म पेशी के दौरान विचाराधीन बंदी ल भागे म सहयोग करे के आरोप म निलंबित आरक्षक रावेंद्र प्रसाद पटेल के खिलाफ करे गइस एफआईआर दर्ज। साथ ही विभागीय जांच बर आरोप पत्र करे गइस जारी। पांच सूत्रीय मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे सहकारी समिति कर्मचारी। सरकार के संग सात दौर के बैठक के बाद घलो गतिरोध बरकरार रहे ले 1 दिसंबर ले होवइया धान खरीदी ऊपर संशय के मंडरात हे बादल। रायपुर के सेजबहार इलाका म दू बाइक के भिड़ंत म तीन के होइस मौत, उहें एक युवक हे घायल। दतरेंगा ले जुलूम रोड म होइस हादसा। दक्षिण छत्तीसगढ़ म बरसा के बनत हे आसार। बस्तर जिला मुख्यालय अउ आसपास के क्षेत्र म बरसा के अधिक जताए जात हे संभावना। अउ रायपुर पुलिस ह एक्टिवा सवार ल 1 लाख के गांजा के संग करिस गिरफ्तार। थाना आजाद चौक क्षेत्र अंतर्गत लाखेनगर चौक स्थित हनुमान मंदिर कना एक्टिवा म सवार एक व्यक्ति गांजा बेचे के फिराक म ग्राहक के करत रहिस तलाश। बाढ़त महंगाई ल लेके प्रदेश कांग्रेस कमेटी के आह्वान म निकाले जावत हे पदयात्रा। गुरुवार संझा कोरबा प्रभारी अउ शिक्षा मंत्री प्रेम साय सिंह टेकाम पहुंचिस कोरबा अउ पदयात्रा म होइस शामिल। मीडिया ले चर्चा करत बताइस, सुरसा के तरह बाढ़त हे महंगाई, जेला मोदी सरकार नइ देवत हे ध्यान। पेट्रोल डीजल के वेट कम करे ल लेके भाजपा करिस चक्का जाम। बालोद जिला के झलमला, घोटिया अउ दुर्ग रोड बंद, सड़क म लगिस वाहन मन के कतार। भाजपाई लगाइन भूपेश बघेल अउ विधायक के मुर्दाबाद के नारा, भारी संख्या म पहुंचिन कार्यकर्ता। एशियन चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के चार खिलाड़ी मन के होइस चयन। राजनांदगांव के हे चयनित होए सब्बो खिलाड़ी। ए प्रतियोगिता 22 ले 26 नवंबर तक नेपाल पोखरा म होही संपन्न। जशपुर म करीब 2 बछर बाद फिर से ऑपरेशन घर वापसी के होइस शुरुआत। दिलीप सिंह जुदेव के बेटा भाजपा प्रदेश मंत्री प्रबल प्रताप सिंह जुदेव ह 400 परिवार के 1200 लोगन के पांव धो के हिंदू धर्म म कराइस वापसी। प्रबल प्रताप सिंह कहिस, हिंदुत्व के रक्षा करना ओखर जीवन के हे एकमात्र संकल्प। किसान कानून बिल वापस लेहे के बाद सियासत होइस शुरू। रायपुर म पंचायत राज सम्मेलन म मंच ले मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस एक बयान अउ ए मामला म अहंकारी रावण ले करिस प्रधानमंत्री मोदी के तुलना, त उहें राहुल गांधी ल बताइस महात्मा गांधी के जइसे दूरदर्शी। बलरामपुर म दिनों दिन बाढ़त जात हे हाथी के आतंक। हाथी ह एक ग्रामीण ऊपर हमला कर उतारिस मौत के घाट। मृत ग्रामीण चंवर सरई गांव म किसानी के करत रहिस काम। गांव वाला मन वन विभाग ल दिहिन एखर सूचना। पेट्रोल डीजल के वेट कम करे अउ सीमेंट के मूल्य ल कम करे के मांग ल लेके न्यायधानी बिलासपुर के नेहरू चौक म करे गइस चक्का जाम। ए बीच सांसद अरुण साव, पूर्व मंत्री अमर अग्रवाल, विधायक कृष्णमूर्ति बांधी, विधायक रजनीश सिंह सहित बीजेपी के तमाम नेता रहिन उपस्थित। राज्य सरकार के खिलाफ नाराबाजी कर जताइन विरोध। राज्य सरकार द्वारा पेट्रोल डीजल के दाम म वेट कम नइ करे के विरोध म राष्ट्रीय राज्य मार्ग रायपुर जबलपुर ग्राम बैजी कना बइठ के भाजपाई करिन विरोध प्रदर्शन, जेकर ले लगभग 2 घंटा तक आवागमन रहिस अवरुद्ध। ए दौरान भाजपा नेता मूलचंद शर्मा कहिस, प्रदेश सरकार ल जनता के नइ, शराब के हे चिंता। राशन दुकान म चोरी करइया अंतर जिला गिरोह के तीन लोगन चढ़िस बालोद पुलिस के हत्थे। बालोद, राजनांदगांव अउ दुर्ग के कई दुकान म राशन चोरी कर सिघोला के अतुल राइस मिल म खपात रहिस। त उहें दू आरोपी अजय जैन अउ राजेश निषाद चाउर चोरी के मामला म काट चुके हे जेल। सीएम भूपेश बघेल छत्तीसगढ़ के भारतीय पुलिस सेवा के 17 अधिकारी मन के करिस पदोन्नति। 13 ले 14 बछर तक सेवा करे के बाद करे गए हे पदोन्नति। केंद्रीय प्रतिनियुक्ति म प्रदेश के बाहर तैनात तीन अफसर मन ल देहे गइस प्रोफार्मा पदोन्नति। गृह विभाग के आदेश ले 2003 के बैच ले पांच आईपीएस अधिकारी मन ल बनाए गइस महानिरीक्षक। अखिल भारतीय आदिवासी धनवार समाज संघ ह बिलासपुर सीपत के धौरा कोना म करिस सामूहिक एकादशी पूजा के आयोजन। अतिथि के रूप म मस्तूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया होइस शामिल। आकर्षक परिधान ले सजे आदिवासी महिला मन के सुआ अउ कर्मा नृत्य ह रहिस लोगन मन बर आकर्षण के केंद्र। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।